भाई के नहीं खींचा हो एमे के तने हाथे को आदमी उठाओ के होतो जेकर बाबा चार भाई हो के सब परिवार एक में होके खास भाई जब एक में नहीं खींचा हमने के एक भाई साल का हो जाता नहीं जा एक लाख से जन्मल जब हमने अपना भाई के नहीं खींचा तो हमने के केहू के ना हो मतलब से सब जुटल भाई केहू के केहू ना हो रामचरितमानस के मनोज भाई और सबका खाती मत लगई हो वो पर्सनल लोगन पर भी कहल बा कहला कि जहां सुमति तहां संपत्ति ना ना कहला हां जी ये अलगा खाती कहल बा तब वही में लिखल बा मानस में कि कर्म प्रधान विश्व करी राखा जो जस कर है तस पे चला हो लिखल बा हां जी एकर माने जे तहर कर्म में सब कुछ बा ओही में लिखल है जो इच्छा धरही मन माही हरि कृपा कुछ दुर्लभ नाही इच्छा धौल कुछ दुर्लभ नहीं खे त पर्सनल बात केकरा खातिर कहल बा केकरा खातिर अलग अलग पात्र खातिर होई वही जो राम रचि राखा को करी तर्क बढ़ा वही शाखा एकुल के मतलब है तरह ई सिर्फ सती खातिर शंकर जी कह रहे हैं अब हमने कहा कि भगवान ने लिखले में तन होई आ खेती के दिन में गेहूं बोबे मत कर तो भगवान लिखले बड़े तरह के गेहूं कट के लेके दिए अलग अलग मानस के चौपाई के अर्थ सबका पर लागू मत करी हो वो पर्सनल लोगन पर लिखल बटे हर एक चौपाई आज अपन रहती माई दादी त छोड़ के ना करती बाकी कभी कहले कि वर्ल्ड इज स्टेज एंड लाइफ इज ड्रामा वी आर एक्टर एंड गॉड इज डायरेक्टर ये सारी धरती एक मंच है जिंदगी ड्रामा है हम लोग एक्टर हैं डायरेक्टर ऊपर बैठा हुआ है देखी तो कितना श्रद्धा बा श्राद्धा इदम श्रद्धा मरणोपरांत पे रही होला सो रही होला अब बड़ी श्रद्धावान जो बेटा पतो होला नाती पोता ऐसा कार्यक्रम करावेला श्रद्धा से ही श्राद्ध की उत्पत्ति है गरुड़ पुराण के मुताबिक न तई जा केहू के केहू ना हजारों हजार पुरस्कार राजकिशोर शाह जी के सुपुत्री बानी भोला दानी बनौले रही वो माई के दादी का आत्मा के भगवान शांति दी है मनो भाई का फुआ प्रणाम करने है सबका के है मतलब हो रोवा के बारे मनो भाई के मनो भैया का फुआ तो हमनियो को फुआ न भाई हां देखी शारदाई कह जाला कने हलो के चार आदमी आइल बने जा ओ बुढ़िया दादी के चाहे माई के चाहे चाची के नाम पर पैसा देता नहीं जा श्रद्धाई है ना तो मर्द लोग पैसा देला मेहरारू लोग में कने है के एकरा बाद फिर रउआ गाई दोनों ब्यास जी लोग के चार आदमी कहो को साड़ी लेके दे जा तब का बढ़िया बढ़िया कने साड़ी काहे का खाली रउआ कमाए में अमल के नहीं खाते दिया हां हे कमल के नहीं के देबे के ना टी-शर्ट जींस पहन हतारिए घरी देखने की हां ई देखेला ई का जंतर के टी-शर्ट पहनले बड़े को लुंगी पहनले बड़े के हुआ नहीं खे अस्थिर में ना अरे जिला खड़ा करो नचलियो नाचले ए जगत में के हुआ नहीं खे जगत में के हुआ नहीं खे माया के बाजार लागल बा झूठो मुठो रोज कहे धोखे रखल बालो अपनापन जगत में केहू नहीं खेला जगत में केहू नहीं खेला
इयत में सब है अपन बा बेटा पतो नाती पोता मरणोपरांत ना ईश्वर कहाँ है क्यों देखला बा ईश्वर के अध्यात्म को भी कहले एगो रामाचार्य जी महाराज ईश्वर जो निकल रहा है यही ईश्वर है। तो यही दादी के नाती पोता बेटा पतो जले ईश्वर चलत हुई सांस चलत हुई गद्दा पर सुता के सोफा पर लेटा के मुंह में गंगा जल तुलसी न जलात हुई काहे स्वर बा भी ईश्वर अभी चलता है। आज जैसे सांस बंद भइल हम हो चाहे रउआ हो निर्दयी नियर बिछौना पर से उतार के भुइया एगो चटाई डाल के आ उतर में सिधान क के चार गो मुड़ी तर अगरबत्ती गाड़ के दूगो माला पहना के जकरा मन करता रोता जकरा मन करता बांस के व्यवस्था करता जकरा मन करता हुत के ना गोइल बा केहू वीडियो लगे यहां गोइल बा ओकरा बाद केहू समाचार पूछला जले दिल्ली नहीं खे तले तरा ट्रेन से प्रेम बा अपना बोगी से प्रेम बा अपना सीट से प्रेम बा जहाँ दिल्ली आई सीटिया से प्रेम रहेला उतर के चल रहला ऊपर केहू बेदाम गिरा होता तो खिसिया जात रहला दिल्ली आई कितना लगे तो चाकू से फाड़ देला सब लो बैठी है यहां जाने की ट्रेन में जात रहनी जा लिखा रहे पर बहुत कुछ लिखा रहेला एगो हाफ पैंट रहे पंखवा खोल के ट्रेनवा में के लुकवा तो नहीं खाई कान पर धो के सोझे लेके जाता है झमझमा हो चले यार पे फला देखो लो पुलिस में इधर कहां से पंखा लाया कहां से ट्रेन में से खोल नहीं है चल जेल में काहे जेल में जाए भाई तू ही लोग बोर्ड लगेले बड़ो ग्रिल भी आपकी संपत्ति है हम अपन हिस्सा ले जाते खोल के जगह बुझाई तो ना गलती ना केहू के केहू ना हो नाता के ताता लगल बा कोबले घेरा बांधा इ नाता के ताता हाय अरे लागल बजोले रुपया पाले बतोले ए भाई जी रुपया पाले बा सबे सने बेटा नहीं के पतो नहीं के नाती पोता नहीं के अगर सभे अपना माई बाप के तने मानी जीवन भर सेवा करी अंतिम संस्कार करी श्राद्ध कर्म करी हरि चर्चा कराई हमारा भारत में 350 वृद्धाश्रम ना चलत रही अच्छे अच्छे परिवार के लोगों को हम देख रहे हैं बॉम्बे में दिल्ली में के हता इंजीनियर साहब हम डॉक्टर साहब हम का भइल हो बूढ़ा बूढ़े निकल लोग को ना दामा हो गला छुआ छूत से बढ़ेला ले जाके माई बाबू के वृद्धाश्रम में छोड़ दे चैन से बाल एकदम भेंट करे गए हां अभी तो सालों भर ना भइल गए लिख जबकि बूढ़ा माई बाप का सबसे बड़ सेवा का हो बेटा पता हो के संचित देखिए नाती पोता खेलई है तो उनकर उम्र बढ़ल रही हां जी न तो लूटक थाती बेटा बेटी नाती लूटक थाती बेटा बेटी नाती रिश्ता का तो देला समापन रिश्ता का तो देला समापन जगत में हुआ नहीं खेयापन जगत में हुआ नहीं खेयापन दूसरा पद गीत के हो आरथ मांगे अरे स्वार्थ के साथी गोबर तोहरो पाथी भाई जी गोबर तोहरो ना तो बिना मतलब के सटीना के हुआ के कोके देखो सत्यापन जगत में केहू नहीं के और बा कोहे और बीन सब ए जब बात देखावा के कर पर करी हम दावा ए भाई जी के कर पर करी हम ए मनोज भाई
भाई इतना दल में तरह लोग बानू हां कि कुल ही लोग मतलब से मतलब से महीना में 25 दिन गइबो 30 दिन गइबो हां सबे जय व्यास जी कहले रही मिलौला बड़ा कि ना खाए के बेरा हो जाई मीट वाला दुकान लोग तो कोई के भूख लाग गइल बैठ चल के जा कहां जाए आ तू तो खैर टाइम से नाश्ता पानी करा देला सब का कलाकार अगर काल से तहर दूगो प्रोग्राम हो जाई तो तहर नचनिया ना तारा संग रही ना कोनो समाजी रही सबे लाइन ले ली मुझे रोजी बंद हो जाई तो के रही तो सबसे पहले बेंजो वाला भगी हैं हमरा गांव में दूगो पुरनिया मरल रहलो पिछला साल हां आ दोनों जगह के रोवाई में अंतर देखनी एक जना जीवन भर की हस्ती कइले रहले मर गइले बेटा पर रोवत रहे चुप कर चुप हो जा आगे काम देख लो उम्र हो गलो होनी रहलो सबे चुपा जाला ओकरा बाद केहू ना रो एगो मिलिट्री से रिटायर का काम हो रहल हां 80 बरिस पे हां सब है रोदा अरे पापा हो पापा अरे बाबा हो बाबा हो चुप रहा होनी रहल हो गइल मन कर लो साल भर के बाद गोइनी तो देखने की पतू घर में से निकलत तारी आ जहां काका बैठस तन जगह देख लगली ठोक दरवा तारी जब निकलत तनी जगह ये याद पड़ते ही जब बैठत रहनी बाबूजी हां ही दादा हम पानी सबसे बेसी है मानती हां आ तले एगो भौजाई बतौलस कि काहे रोते रो जानत नहीं वे खातिर रोते करी पापा हो पापा हो अपने तो गइबे कइल हां 40000 पेंशन वो ले गइल पापा मतलब ई सब एहो घर कहता हां एहो घर है हम अपनो घर सब है बैठल हां अच्छा जब दादी मोल होई हां त नातिन लो नतनिन लो नतिन पतो होलो बबुआ का कहत होई पतो कहत होई अपना मरद से ने आई ना भाई चल गइली ए चार गो साड़ी रहल फेंक दी संगे चल गई फेंक दी ए चार गो गादा रहल फेंक दी चार जोड़े चोपर फेंक दो तो मम्मी जी चल गइली तो सामान रखले का सब फेंका जाला हां उहे अम्मा जी अगर 20000 के नाकी में पहनले ओकर सोना के हां उ ना फेंकाई ओकरा खातिर किरान मांगा ओकरा खातिर किरान मांगा पड़ी से उठी दो चार आदमी से ना महाराज ओही में एगो छोटकी पतो बड़ी उधैली नथुनी अब कटैला फटैला के डर बा मोला ए पहले दूसर की जाने देख ले 4 दिन बनी जाता तो ही ले चुप रह हीरा दहाई जब कोयला पर छाप आमा जी चल गोली तरह गहना लोग तो हम ऐसे ले लेनी हो एक दिन आमा जी गोड़ दबत तो कहनी आमा जी कि छोटकी बड़ी सेवा कइले बा हमरा मोला के बाद नकिया में गहनवा ते ही ले ली है ना तो हमरा आत्मा के शांति ना मिली हम आत्मा के शांति न एजा सब कुछ टिकल बा मतलब से स्नेह प्रेम सब बाबा की जल सांस बा तो बहिन तबले तो कहे और बिंद सब हाय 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 एजा बात देखावा के करा पर करी हम दावा भाई जी के करा पर करी हम सोनू संग दिल के अब संगवा में मिल के सोनू संग दिल संगवा में मिल के करतन जीवन यापन जगत में केहू नहीं खयापन जगत में केहू नहीं खयापन दादी के नाम पर छोटा मोटा एगो प्रसंग सुनाई मनोज भाई देखियो जन गायब तो सभे जानता कि 82 लाइन लेके जानी हम तो नहीं सुन ले सती दहन सबका याद हो गई मेहरारू के हम मरता सती दहन मरद के हम तो दशरथ मरद ना तो चक्रव्यूह में ढुक गया देखो ये अपन लिखनी प्रसंग है लयदारी चटकुला भी कहो बाकी तने दाल चावल चला के तब चटनी चोखा दिया तो ठीक लगी सीता मैया लोग के कैसे तकले बाड़ी हां ये प्रसंग सुनाई मानस से ना रामचरित मानस से ना हल्का फुल्का हो में का बात रही आनंद रामायण वाल्मीकि रामायण अध्यात्म रामायण तीनों के कॉम्बिनेशन समन्वय प्रसंग में बा खाली लयदारी नए हम ना गाई ना लयदारी में देखबा तो नकल ना भेटै बहुत कम है फिल्मी लय मिक्स कर दे बोल
बाकी तो सुंदर गावेलो बाकी केहू ना केहू कहो तू गायक हो ब्यास ना आज हनुमान चालीसा ना बोला काहे भाई काहे अब हनुमान जी के सुमरन बीत गइल टेंशन में बनी नहीं टेंशन में कह रहे हैं कोनो सुदर्शन नहीं आवाज बाकी टेंशन में रहे हैं आई तो कोनो हथियार एगो बान जरूरी बाकी तू पिस्टल तोड़ले बड़ो तो हमहू पिस्टल लेके लड़ो बम में मार दे मार दे एक हो तो बड़े सब बेचारा की एक हो झोरी हथियार रखा ले सो काका काका टूटल ब्लेड मुरचाइल नहरनी सीतो ही रख ले सो चाकू के बेंट रखी वो अलग है चाकू अलग है तू अभी राइफल में गोली भरत तरह मारो मारो पहले तहार ऐसा ना कोनो जगह पर दबा दी कि राइफल ले ले नॉस्ट ले बाहर ऐसे अपन अपन दाव बा तब का अश्वमेध जके घोड़ा छूटो रहे आ लोग कुछ खेलत रहे शत्रुघ्न जी रखवाली में बड़े सेनापति चतुरंगिनी सेना संगे संगे आ लोग कुछ खेलत लो हती हती दूध मुहा बालो बाकी लइकाए से धनुर विद्या सीखले रहे लो आई ना जानत रहे लो कि हमार माई सीता हो जाए कि तपस्विनी है हमने के बने में जन्म ले ले बनी जा गुरुजी से पूछल गुरुजी हमने की जात कौन वाल्मीकि जी कहले कि छत्री कहले बस इतना से काम बा गुरुजी बोलले बनी अब माता बोलले बोले जब पढ़ले बालू अब वाल्मीकि जी रामायण वही पर रचना करत रहले राम जी के होखे वाला बात न लिख दे बाकी आधा पढ़ले रहे लो ये रामचंद्र का घोड़ा है ललाट पर लिखल बा ओकरा पलटा लगा के इसे पकड़ने पर लड़ना होगा नहीं तो मरना होगा बोल भैया भैया ये बड़का छतरी भइल बड़े घोड़ा धरो ध के फेड़ा में बांध देले बड़े शत्रुघ्न देख ले अरे दूध मुहा बालक ये रामचंद्र का घोड़ा है और शत्रुघ्न इसके साथ आए हैं घोड़ा छोड़ा सा छोड़ा सा ये घोड़ा का पकड़ला पर लड़ाई करे के पड़ला कहलो कि हमने के मिठाई खाए खातिर पहले बन जा मिठाई धरा दे चूसत निकल जा शत्रुघ्न जी खिसियाए कहता कि बेटा उम्र के करो ख्याल कि बेटा उम्र के करो ख्याल बवाल तू अनेर कर बेटा उम्र के करो ख्याल बवाल तू अनेर कर हमर बात तहर कौन होवे जा मन हमर बात तहर कौन होवे जा काल बोल बड़ा घाट देखले सेना के जवान काल बोल बड़ा घाट देखले सेना के जवान छोड़ बड़ा तहरा मुड़िया पर नाचत बकाल ए लड़के लड़का तहरा मुड़िया पर नाचत बकाल बवाल तू अरे मुड़िया पर नाचत बकाल बवाल तू भोजपुरी के कुछ लय बहुत लोग आओ लेकिन सेटिंग कटिंग गायत्री ठाकुर के 80% व्यास कोई तब चाहे कोनो घराना का व्यास साज बाज के सेटिंग कटिंग धीरे से उठावल जाओ तेजी में गिरा दिया ठाकुर जी अइले वो घरी तेजी से उठा के बोन करके लाहे लाहे धीरे धीरे पंखा को बुझा दो तो बोला था का मैं को में निमना व्यास से रहे तो बैकर कुछ ना बोली व्यास व्यास से कटिंग करी है लव उसको हता कि लड़ाई करो हथियार चलाओ शत्रुघ्न जी कहले रे हमर नाम शत्रुघ्न है शत्रु को हनन करने वाला शत्रुघ्न कहलाता है अपन के लड़ाई कर बस बोले कि मर्द तू लड़त होए ने खाली बतियावत तो झूठा हो के गोरत मानो अरे अपना बड़ैया मुदैया सुनहो ए मुदैया सुनहो सोझया के कोरोना लड़ैया ए मुदैया सुनहो सोझया के कोरोना लड़ैया ए मुदैया सुनहो ए लड़ा धनुष मानता नत नहीं खा बात हमार मानत नहीं
युद्धया के ठानत नहीं खो हमनी के जानत रोल के श्रद्धा के जय जयकार बा भैया। नारी समाई लोग के मंच पर रुपया दिहल हवे बुझाई, लेकिन आज श्रद्धावान लोग भी बा न तो कतना लोग घर के ऊपर नियम हुआ तो प्रोजेक्टर बांध दल बड़े रात भर सुपने खा कुंभकर्ण लड़ाई कर रहल बड़े सबे रोज मरता आ रोज जियता, केहू खइला बिना मुआता, केहू खाए खातिर पिटाता। गलती ना नु बाकी रोज लोग आवता जन्म लेता जाता मुआता ताकि सबका ओइला में गोइला में हरी चर्चा ना हो। जीव धया के ठानत नहीं खा हमनी के जानत नहीं बिरह के परत नहीं खा बिरह के परत नहीं खा हमनी पर चढ़ैया ये मुदैया। हमने के गुरु तुल्य माने कृष्णा कुमार जी, हमने के गुरु तुल्य माने विजय बाबा, विजय बावला लिखात रहे हो घरी ईटवा पुल पर हमने के जाई जतने रियाज मारे खातिर बाबा के भीतर ढेर दिन देख ले हो गेल केने बानी बाबा गोल लग रही हर तने मंच पर आइते एगो हम माला देके स्वागत करते और सबसे हमने के सीखे के बहुत कुछ मिलल बा। गुरुजी भाई नहीं रउआ भाई नहीं उनको वो दिन देखले बानी जाके कोनो साज ना रहे नंज मोबाइल में लिखना तिवारी जी हमने के वो दिन देखले बानी जाके हारमोनियम डोरी वाला ढोल झाल गनई पर होखे ना यही पर हमारे गुरुजी के कैसेटों गवाई रहे हारमोनियम में पर आ ढोलक झाल का रमा शंकर यादव जी के ले ला अपना तलवा का चाबी तो बाद में कुल किलाट भराइल बा। हारमोनियम पर मैनेजर राम व्यास जी के भेड़िहार की कहानी तो सब हारमोनियम पर चलत रहे वो घड़ी के दूसरे संगीत रहे तो समय के अनुसार बदले के पड़ेला। समय के अनुसार जो ना बदलाव करी वो 30 बरिस 25 बरिस मार्केट में ना रही। बदलाव भी कंपलसरी है, जरूरी है। अब सबका घर पुलाव चलता कहने के भात डालता सब्जी एक किस्म के बनवा दे पहले नहीं हो एक घड़ी है ना मछली बनता है ना मीट बनता है ना अंडा भुजाइल बा है ना शाकाहारी चलता शुद्ध है बड़ाई करला कि शुद्ध खाए के चाहिए आ शाकाहारी तो देखता तो 5 गो नहीं खाए ना बफर सिस्टम मारी भइल बिया के भाई पीस कर बड़ा गइल हमर के गिराओ दारू सब खराब कहता आ कोनो घर नहीं खजाना घर में का तो उपयोग करना होता। नीतीश कुमार बन करके हार गए बड़े पुलिस वाला 112 काहे कोइले रहता लोग घूम घूम के तब वो पियकड़ हो जा मार देले बटा बिग देल बे ऐसे ही मत कहो। नीमन बाबू हर एक युग में चाहिए, खाली निमने आदमी हो जाए तो वो काम बिगड़ जाए, खाली बाबूर हो जाए तो वो काम बिगड़ जाए। सारा साधु संत रहबे कइल रावण जैसा गुंडा पैदा नहीं होता तो हम लोग रामनवमी नहीं मनाते। राम कौन थे हम लोग जानते नहीं। कंस जैसा क्रिमिनल पैदा नहीं होता तो हम लोग कृष्ण जन्माष्टमी नहीं मनाते। महिषासुर पागल गुंडा पैदा ना भई रही, पागल गुंडा रहे माइये से बियाह करे कहे तो दुर्गा जी नहीं रहती, हमके दुर्गा पूजा ना तो माइये न रहली दुर्गा जी। और जानते हुए रावण ना जनता के सीता माई होई लक्ष्मी जानते हुए तब वो कहे कि नहीं मेरी बात मान जाओ। ताकि रावण संहिता लिखा गल विद्वान कतना रहे कि सीता जी के कहाँ रखल रहे अशोक, जहाँ पर शोक का नाश होता है उसे अशोक बोलते हैं। अशोक बढ़ कर अपना भवन में लगना चलिए बहुत बहुत बात पड़ी सब शास्त्र में और शस्त्र में तनी भर के अंतर है। दोनों चाहिए, शास्त्र भी शस्त्र भी चाहिए। भाई मनोज भाई जी रवा कमान हर ना कब हम ना जानते न करवा मेजर होकर रिटायर भइल हमने के तो केहू कहे मुंहवा पर तरह के सूरदास केहू कही। अब जितना प्रेमी लोग बगल में बाही बिने आपसे बतियाई लोग ए बाबू लंगड़ा एगो होइए हो तो एक जना वही में कहेंगे चुप रहो अनहरो कम ना जमाओ। मनोज जी अरविंद जी कहा रामायण के गायक में केहू होई जे नीमन कइले बा जैसे केहू हमरा को लंगड़ा कमल बासवा है सुदर्शन है केहू आई जैसे कहला कि भरत शर्मा है भारत आए तो कहला फागु बाबा है केहू आई ले विजेंद्र बा हो कहला कि आइल है विजेंद्र तो कहला बाबा है विजेंद्र बाबा तब बहुत कम लोग सम्मान को ले बावे
हमरा तरह के ना हमनी के तो भगवाने नाम दे देले बड़े कि जीवन भर ना कटी हमनी के दोनों आदमी निमन कर्म कैले बन जे कोनो तबे जोग बानी लो तो गाँव तनी जे मार्केट में बानी जा बाकी ओकरा संगे कोनो बाउरो कोइले बनी हम केहू के गोड़ तुरले हो कहो भगवान जी तुर देले बड़े हां ई केहू के आंख भरले होय बरका दे बिरहो के पावत नहीं खो हमनी पर चढ़ैया ये मुदैया सुना ए मुदैया सुना सोझाया के कोरोना लड़ैया ए मुदैया सुना झूठा हो के बोला तारा बोले अपन खोला तारा गैर भाव मोला तारा बोलला पर डोला तारा गाना गा के कहे गाना गा के कहे अभी यंतवा कवैया ये मुदैया सुना ए मुदैया सुना सोझाया के कोरोना लड़ैया ए मुदैया सुना सोझाया के कोरोना ए मुदैया सुना शत्रुघ्न निकल के तो मुंह मारा लड़ाई करेगा तो लड़ो लड़ो देखो कलकतिया गो नहीं है सब नहीं से उत्पत्ति भइल बंगाल से तने कोराई अब एकरा पर जगह पर हम लग गई तो कैसा लगी लड़ाई होता तो ललकार में चलियो जा अब लगती है कि तुम दल में लागल बाटे देखो ना लड़ैया बिगड़ जाए आफत में पड़ल बा परान ना सुख करी ऊपर लय बनावल बा कौन प्रसंग में कहां दिया है कैसे किरण में अरे रोन में सोझा बोझा ना सह पैबरन में ए तो सोझा बोझा ना सह पैबरन में दोनों दल से सनन सनन चले लगल बनवा दोनों दल से सनन सनन चले लगल बनवा करल से तोरा में हीर वाला बनवा तले मरले कुछ एगो बाण हृदय में लगल बा शत्रुघ्न जी रथ पर गिर के मूर्छित हो जाते सेना भाग चलल कि भागो दादा त मैंने विकट लइका ढा देले त पड़ल शत्रुघ्न उलझन में सोझा बोझा ना सह पैबरन सोझा बोझा ना सह पैब सोझा बोझा ना सह पैबरन दूत ले जाके भागवत भगत भगवान राम से कहते हे प्रभु त्राहिमाम समाचार जन लेके आइल बनी जा कहे में शर्म लगता तो दुनिया के मालिक रामचंद्र वो सुने में कोई तेजा उलैया सुट कोई जन कहता नहीं है बदल के तनी विद्यापति जी के दी मने जो व्यास जी बोले रहने किरौरा पूछत बनी तो ए जवाब करून तोरे भर रही दुख वाली बात कहे तो कहता लो किरौरा पूछत बनी तो सुन मलिकार कहे पूछत बनी तो सुनी मलिकार कहिले हे मालिक पूछी जान दूगो हती हती लइका देखे में छोट बाकी चोट बरियार भइला शत्रुघ्न मूर्छित मनवाला चार बार क्षत्रिय धर्म के पालन करे मालिक चल के कोई जाओ लड़ैया स्वीकारे मालिक चल के कोई जाओ
लक्ष्मण जी तैयारी भइले ओइले उनको के बाण मारल पलर गेले रथवे पर विजय रथ एंड रोड लाइट पता त्रिलोकपुर टोला पोस्ट जमसड़ गोपालगंज बिहार वाह हो जाता है। वो हमारा चचा के ससुराल रहे भगरासन सिंह नाम रहे मोते मोते जाने की चारू बेटी लोग कुल हिसाब ले बेच बाँच के अपन अपना घरे चलिए कुल ही हमारो चचा अपन कहले के बेच दो जा रखला का फायदा हां लिया वो शत्रुघ्न जी मूर्छित भइले भरत जी तैयार भइले भगवान कहने की भरत दाल में काला बा बिना सेना के बिना रथ के बिना चालक पालक हती हती लइका आ दूगो भाई के हनुमान संग चल जा भरत के चलो बाहरी निरीक्षण करे के बाद सुग्रीव रथ पर रहियो दूगो बड़ा से कोनो बाण मारी गद्दा से परिवर्तन कर दी दिशा परिवर्तन दूसरा का और हमर छपरा जिला के पानी भरे एकदम हल्का सा से समय भेल हनुमान जी जब देखले बड़े हती हती लइका लोग के तो ना कहन की सकल गुण निधारम हाथ जोड़ देले प्रभु जी के ध्यान करके हे प्रभु इ लइका के कर हलो लोग माई बाप हमरा सामने आ जाओ देखो तरह की तो रामे सीता आही तो महाराजे जी के कुल कुट चलत बरमास चलोले चुपचाप बन्हा गइले हनुमान जी फेड़ा में बांध दियो कि दोनों दलगा अरब होइल बाटे हर राम भीरा नामा जनवा बातीना सोना सोना चलेला गोल बनवा अजनवा बाती सोनन सोना चलेला गोल बनवा जनवा बाती मारी के कुसर कोइले मारी एक कुसरी और मारी एक कि मारी के कुसर कोइले मूर्छित बदनावा जनवा बाती यो बाबूआ हर बीजा कहन जनवा बाती दो मुखी बाण चलाले बड़े एगो भरत जी के एगो सुग्रीव के इहो लोग गिर के बेहोश सेना भाग चलल स्वयं भगवान राम आइल बनी मर्यादा पुरुषोत्तम कहले एक और बहुत कारण हां जे नारायण जी राजा बलि के ठगे खाती बामन रूप ध के आ ठग दहले विशाल रूप ध के 3 बजे कुछ काश एगो बात बताओ तू मर्यादा पुरुषोत्तम कहा था रावण वध के बाद सीता के अग्नि परीक्षा ले रहल अग्नि परीक्षा में पास भइली अग्नि देवता स्वयं सीता जी के लेके निकलले जरली ना कि सीता गंगा जैसी पवित्र रखलन तो ई बताओ जब जानत रहल संगे लेके ओइलो अयोध्या के महारानी बनो तो एगो धोबी के कहला से जानते हुए अपना सती नारी के कौना धर्म से तू 4 महीना के गर्भ रहे तौना बेरा जंगल में भेजवा दे तू मर्यादा पुरुषोत्तम होनु भगवान कहने बबुआ एगो पति के नाते ना एगो राजा के नाते राज धर्म के पालन कोई एक राजा की प्रजा दुखी है किसी परिवार के चलते किसी स्वभाव के चलते तो राजा का फर्ज बनता है अपने संतान प्रजा के लिए अपने किसी भी परिवार का त्याग कर दे राज धर्म पालन करने को क्या उतना ना जानी जाए हथियार चलाओ बन चलाओ अब भगवान क्रोधित होत नहीं थी समझौले बने बहुत है बाकी जब भगवानो देखनी के लइका मन है सना जैसे चाहता नहीं तले स्वयं वाल्मीकि बाबा हे प्रभु हे नारायण दुनिया का भार सहने वाले मालिक दुनिया के पालन करता बच्चे हैं क्षमा कर दे राजा हमें राजा का प्रजा संतान होले प्रजा ज्यादा माफी मांग माफी मांग के काम तो रुकवा दे और बेरो धरत तने ओने कहो घरे लौट गलो माई जान के खातिर बबुआ बड़ी देर क देला लोग पसेना पसेना भइल बड़ लोग कहां ना समय बीतल हलुक में कहतल
राम जी के घोड़ा छूट रहा हाँ राम जी के नाम जब सीता जी सुनल सिहर भी बड़ी घोड़ा हाँ राम जी के शत्रुघ्न रहे हाँ सेनापति एक बाण में ले भी तो नहीं हटी मार दे बड़ा ना ना मूर्छित कर ले सीना में मार दवाई ला जो ठीक हो जाएगी माई याद का बड़े वाल्मीकि बाबा के चला है लक्ष्मण जी ले कहतले हम मेघनाथ इंद्रजीत के मरले एक बाण में पलर गइले हरथवे लक्ष्मणों पर हाथ उठल अरे माई भरत ले दूगो ढढ़ुआ बानर ले हनुमान जी के बारे में तो कुछ कुछ पढ़ले रहने हजार बांध देने हजार दो मुखी बांध मरने भरतो जी सुग्रीव ठही गइल हनुमानों पर हाथ उठल अरे माई रामो जी आई रहले हम तो गुरु जी जाकर रोक देने तान देले रहने हजार अब हर हर रोवे लगली जानकी तले वाल्मीकि बाबा माई क्षत्रिय धर्म के पालन कर लड़ाई कर लौटल बनी जा विजेता होके आ तू हमनी के आरती देखावल जाला सबास दिए कि धन हो बेटा धन हो लाल आ तू रुवत कहे 12 बजे वाला होखे वाला बा बाकी अब 7 बजे प्रोग्राम शुरू को 11:15 में बंद हो जाओ तो पूर्व निर्गुण गौल जाए काय ना गौली सीखत में कहीं सीखल जाला संगीत निर्गुण सीखे को होई 8 बजे से 4 बजे लेबा तहर 8 बजे से 9 बजे लेबा तो कौन बेरा भैरवी सीखबा कौन बेरा निर्गुण सीखबा तो हम लोग सीखने की कला में कैसे भी 12 हमने के नियम हो बाकी बजे वाला बात तो नहीं भर चलिए नहीं